बाबू। हो ली बेटी तैयार? हाँ, हो ली। ओ किमे रुपये दे दे ना, कॉलेज का टाइम हो गया मेरा। ले बेटी, कै रुपये द्यूं? दे दे बाबू 1000 एक। ले बेटी। 1000 के, 1500 दे दे, बाळक सै, के बेरा कित चाहना पड़ ज्या। ले बेटी, 1500 ले जा, पैसे धोरै हों तो कितै भी काम आ ज्या, बता। अर है ना, क्या में चाहिए माँ? जूस जास पी लिया कर, अपणी सेहत का ख्याल रख्या कर। देख कितनी माड़ी होगी, खाती ए कोन्या कुछ। बाबू, खाण नै तो टिफिन रोज तैयार करूँ मैं, पर अगली लेके ना जाती, ना घरां नाश्ता करके जांदी। वह अटरम पटरम खाई जा जाके बाजार आली। कोई ना ए, खा लेण दे, सासरै के बेरा कोई खाण दे अक ना खाण दे, क्यों बेटी? और के माँ, भाभी नै तो बेरा ना कै चीज की चिढ़ है मेरे तै। फिर भी बेटी, रोटी तो खाया कर, तेरी भाभी ठीक कह है। माँ। ये पेट में दर्द कर दिया करैं ये। माँ, रोज की रोज कदे दाल बणा के धर दे सै, कदे आलू की सब्जी बणा के धर दे सै, कुछ ढंग का बणाओ तो खाऊं ना। अच्छा, आज पाछै ना, जब तू आवै ना सांझ नै, तो अपणी पसंद की सब्जी ले आया कर, फिर वा बणाएगी। और बोल तन्नै के चाहिए? ठीक। हमनै दाल की इसी तिसी करी है, क्यों बणावांगे अपणी बेटी ताईं दाल? और के? हैं? अर दिन में कॉलेज में जा जब उड़ै फल फ्रूट खा ले। हाँ, वो गोलगप्पे तै अर चाउमीन तै बढ़िया तै फल फ्रूट खा लिया कर। ठीक सै माँ, मैं लेट होण लाग रही हूँ, जाण दे। हाँ, जा। जा, जा बेटी। बाय बाय। बाय बाय तो ठीक सै, माड़ी देख के जाइए। देख, अपणे रिलेशनशिप नै 6 महीने हो गए, पर मन्नै आज तक कदे न्यू महसूस नहीं हुआ कि आपां नै 6 महीने हो गए। यार, तन्नै बेरा है, मैं अपणे घर का की कितनी लाडली हूँ। तन्नै बेरा, मैं न्यू सोच्या करती कि जितना प्यार मन्नै मेरी फैमिली करै है ना, इतना ही प्यार करण कोई बंदा होणा चाहिए, अर वो सिर्फ तू है। तेरे अलावा कोई मेरे तै इतना प्यार ना कर सकता। पूनम, मन्नै इसी बात का तो डर लागै है, कदे तेरे घर कां के आगै मेरा प्यार फीका पड़ जाए। अरे यार, कदे तू मन्नै छोड़ के मत चली जाइए। पागल है के तू? मैं तेरी थी, तेरी हूँ और हमेशा तेरी रहूंगी। फेर माणस नै जिंदगी में और के चाहिए? नौकरी में लाग ही जाऊंगा अर प्यार मेरे नसीब में सै। सही कहवै है, नौकरी तो तेरे हाथां में है, मिल जाएगी। अरे तो पढ़ण लाग रहा हूँ, पढ़ लिख के लाग जाऊंगा। हाँ, मन लगा के पढ़ाई कर अर जल्दी सी अपणे पावां पर खड़ा हो जा, ताकि कल नै मैं जे घर भी बात करूँ ना, तो कम से कम न्यू तो कह सकूँ, हाँ, मेरी पसंद, मेरा ख्याल राख सकै है, कल नै मेरे खर्चे ठा सकै है। अरे सारा खर्चा ठाऊंगा तेरा, क्यों चिंता करै? तो एक काम करां, हाँ? आज मूवी देखण चालां? चल। हाँ, चालण खातर हमेशा तैयार ही रहवै है, न्यू ना कदे मना कर दूँ। हाँ। बाकी मन्नै ना तेरी या बात अच्छी लागै है कि तू मन्नै किसी चीज खातर भी मना ना करै। तेरे खातर यार कुछ मना ही कोनी, तू बस मेरे तै बता दिए तन्नै के चाहिए। शालू ए, ए शालू। हाँ माँ। बेबे, एक तो तसला ल्या, इसमें तो यार राख घाल दूंगी। अर इतनी सी माटी भे दे, आज चूल्हे लिप दे, देखे बाड़ सा हो रहा है बेरा ना। आए माँ, इब लिपण का फायदा के है? दूसरे दिन तो बरसण लाग रहा, फेर उसा ए हो जाएगा यू। आए बेटी, लीप पोत कै ना तसला मूंधा मार देंगे। जरूरी सै नी कोन्या बाड़ छोड़ना, कोए बाहर तै आवै, देखै, के कहेगा, देखो इनका चूल्हा। माँ, बाहर तै आणिये तो और भी किमे कहैंगे, जो इस घर में चाल रहा है अर तमनै ना दिखता। क्यों, गाम के कह है? माँ, तमनै दिखता ना, मानूं छोरी पढ़ाणी लिखाणी चाहिए, पर अदब दायरा भी तो सिखाणा चाहिए ना उसतै। तो वा कौन सा गैर चलण चालै है? गैर चलण चालणा ए गलत ना होता माँ, ओढ़ण पहरण का सलीका होवै। अर ल्यो और दूसरे दिन आज 1000 रुपये ले जा बेटी, आज 500 रुपये ले जा बेटी, आज 1500 रुपये ले जा। माँ, कॉलेज में इसे कुण से खर्चे होवैं हैं? ओहो, तो रोणा यो आड़ै पड़ रहा है मेरी बेटी पै। क्यां तै? इब तन्नै तो किमे ओढ़्या पहर्या कोन्या, उसनै किमे करण देगी कि ना करण दे? अरे अगला घरां जागी, के बेरा कौन किसा टाबर नै मिलेगा, कम तै कम जी लेण दे उसनै अपणी जिंदगी, क्यों दखलअंदाजी करै? माँ, तम तो मेरी बात का गलत मतलब काढण लाग रही हो। मैं न्यू ना कहंदी अक वा जिंदगी ना जियो, पर एक बात बताओ, मेरी माँ तो न्यू ही कहा करती सदा, अक बेटी बालक नै है ना हमेशा गरीबी अर है ना तौर तरीके सिखाओ, ताकि वो हर चलन में चालै, अर तम बाफर रुपया फेंकोगे, बिगड़ जाएगी या। कोई बात ना शालू, समझाण का टेम आओगा ना, मैं अपणे आप समझा दूंगी। अर बिगड़ेगी तो फिर भी मेरी ए बिगड़ेगी, तेरा तो किमे नहीं जाता ना। क्यां तै ना जाता माँ, इस घर की इज्जत सै वा, अर जब उस पर दाग लागेगा ना तो सबका जागा। तेरी सारी बात सुणी जांगी, सारी बातां पै अमल करया जागा, पर जब बात मेरी छोरी पै आवैगी ना, तेरी कोई बात ना सुणी जा। क्यों ना सुणी जा माँ? न्यू ना सुणी जा, माँ हूँ मैं, तेरे तै पहल्यां जन्म देण आली। मन्नै फालतू टेंशन है, तन्नै भड़कबाजी लेण की। म्हारे भी थी और छोरियां थी ना, छोड़ ना, छोड़्या ही ना पाछै नै। मेरी भी छोड़ के चली जाएगी। थी का जिकरा कोनी, सै का जिकरा है। तो सही नै सही कह ना तू। हाँ, तो क्यों बिगाड़े उन्हें? तेरे फर्क पड़ै है के किमे? मेरे पड़ै है फर्क है। जब म्हारै ना पड़ता ना, तेरे पड़ना भी नहीं चाहिए। क्यां तै ना पड़ै? जितना काम तेरे तै कही है ना, बस तू अपने काम पर ध्यान रखा कर। हाँ, करे माँ, थारे बेटे की कमाई 25,000 सै महीने में, 20,000। हाँ, तो यो कह नै, या बात कह नै। तो हर चीज हिसाब से मेरे खसम की कमाई जाण लाग रही है तेरी छोरी की पढ़ाई पर। सदा ही उल्टी लेके पड़नी तन्नै बात। तन्नै बातां बातां में कहणी भी आई थी। तो सारी चीज हिसाब सर की होणी चाहिए, उसमें खर्चा भी आ गया, फिर सब किमे आ गया। मेरी छोरी पर ब्लेम ना लगावै, बात रुपया की करी है ना, तो रुपया पे टिकी रह। मैं ब्लेम ना लगाती, मैं सिर्फ नू कहूँ, अक उसनै ना दाऊ राखो, हिसाब से। सौ बातां की एक बात सै, मेरी छोरी जिसी चाल रही है ना, जिस तरह या रहवै है, वा न्यू रह। खुली छूट मिलेगी। हाँ। मतलब, किमे ना कहो तम। ना, मेरी ओर तै मैं तो कुछ नहीं कहूँ और ना कहण दूँ। गलत कर रही है। कोई बात इस उम्र में ये बात शोभा तो देती ना। तू सिखाओगी के मन्नै? मन्नै क्या सिखाणा है? सब समझावड़ी बात पल्ले ना पड़े, सिखाए तै के सीख जाओगी? फिर तो जितना कह्या हो उतना ही कर दे। माटी भेज दे तसले में। सदा ये वाला काम करे, बारिश में या माटी चूल्हा का लाऊंगी। घणी जुबान चलण लग गई इसकी तो। अर किसे दिन टेटवा दाब दूंगी मैं, न्यू भी नहीं देखूंगी या सै कौन। ले गिर मेरी छोरी का, किसे धोरै खड़ी होगी, मेरी छोरी का जिकरा करणा इसने, के इसके आगे का खा हरामजादी के। ना, ना भेवै माटी, भे लूंगी मैं, लीप लूंगी, जोर पड़ा है काम करती आणा। या देख ले, पड़्या पड़्या आड़े गल गया। अने पड़्या रहण दे। गल गया यो, और बाबू देखेगा ना, उस दिन छो में होगा। मैं तो पहले नया लियाऊंगा। मन्नै एक बात बता तू। बेटा लग गए रुपये, जिसने देखो नया लियाऊंगा। यो काम ना आया करता, कितने एक दिन होए थे इसने ले आए ना भाई? कै दिन की के होए हैं यार, ये वाटरप्रूफ था, इसका सारा प्लास्टिक गल लिया, ये वो खराब सै यो। रहण दो, बहाने चाहिए तमने तो। असली बात तो या है, जिसी माँ उसी औलाद। अरे हाँ, माँ तै याद आया, माँ रुसा क्यों बैठा रखी है? के चल रहा घर में? मैं क्यों रुसाऊं थी, अपने लखणी आप रुस्सा है। तो थोड़ी बहुत अपनी जबान पर लगाम भी लगा लिया कर। कितनी की जबान पर लगाम लगाऊं, रोज देखण लाग रही हूँ, वो छोरी ने बिगाड़े ही। और जब वा हाथ लगड़ गई ना, स्याणी छोरी हो रही है, और नू समझ में ना आती। ले बेटी, या नई जींस ल्या दी, ले बेटी, यो क्रॉप टॉप ल्या दिया, ले बेटी, 1500 रुपये, ले बेटी नू। बेटी, सासरे में के बेरा बाहर की चीज खाण देंगे कि ना खाण देंगे, तू अपने बाहर की चीज खाया कर, रहण दिया कर घर की खाण। ये कोई लक्षण सै? नू बता दे, पूनम तै किमे एलर्जी है के? हे भगवान, वो बड्डे बुड्ढे साची कह्या करदे हैं, बोला जिसी खाट उसे खाट के पाए, और जिसी जामण आली उसी उसके जाए। वा ए कहाणी हो रही है। माँ बेटा की सोच जमा एक सै, देख ले, थोड़ी भी नहीं ना होती हो तो। म्हारी लाडली बाण सै, एक सै। हम भी थे लाडले सां ना, फिर भी थोड़ा समझाणी चाहिए। और इतना इतना रुपया का के मतलब, इतना तू कमाता कोन्या। और कॉलेज में खर्चा है क्यों? फीस तम दो, किताब कापी तम ल्या के दो, ड्रेस ओढ़न पहरण की मैं न्यारी सीम का देऊँ हूँ। के खर्चा रह जाए भाई इतना, जो रोज के 1000 रुपये? तो कोई बात कोनी, देख खराब तो करे कोनी वो, जोड़ती होगी, के बेरा, काम आऊंगी। के बेरा, गेल जाओ, किसे बड़का में बैठा है, कड़ै उठा है, के करा है, के बेरा तमने? इतना भरोसा है, ठीक सै, और इसे संस्कार कोनी उसके। ए भाई, मैं ही बेकार हूँ, सबने भरोसा है, थारे संस्कार हैं, संस्कार तो मन्ने दिखण लाग रहे, किसे के सिखाओ हैं, छोरी ने नू तो कोन सिखाते, स्याणी होए पाछे। अक बेटी, आगला घर भी संभालना है, सास ससुर को कर रखा करें, यो काम सीख ले, उठना बैठना सीख ले ना। ले बेटी रपिये, अंबानी के घर में पैदा हो रही है। एक बात तो मन्ने देख रखी है। के? तन्ने आंगली टेकण का बहाना चाहिए बस, और कुछ ना है। ना, मन्ने के और किमे काम है? यो काम धंधा तो पड़ोसी करके जा थारे घर के, मैं तो आंगली टेकती हांडू। ए, क्यों जमा ए उटमटीला ठा रख्या सै? देख स्याणी, हाथ जोड़ूं, घर में कलेश ना चाहिए हमने, और कलेश रहेगा ना तो बरकत ना हो। जब मेरे कहे तो कलेश हो ना स्याणा, तो हाथ कुणिया तक के मैं जोड़ूं, थारी छोरी का नाम भी मेरे मुंह पर नहीं आओगा। कहनी तो बड्डी चीज सै। तो रोटियां ही पूछण खातर आया था। आजा, तले घालूं सूं। काका राम राम। ओ धरना का डंगा पड़वा दे, मन्ने तो कल जाके देख्या, जब्बड़ जाम रहा है। हैं, क्यूकर फूट करेंगे धान? अरे स्प्रे मरवाऊंगा, मजदूर कोन्या मिल रहे। अर मन्ने सवेरे और रामतार भी मिल्या था, न्यू बोल्या थारा खेत में घरा घेर राखे साधन आला ने, राह में तो बारिश का पानी भरया है। अच्छा, सही कही है किसे ने, खेती खसम से तिरना रेती की रेती। ये तू तो तड़के पट्ठे बांध के बैठ जा खाट पर, खेत में के हुआ है, के ना होता, तन्ने तो कोई मतलब कोन्या। अक नहीं? अरे तो 2 दिन तै तो कोनी गया हूँ खेत में, ये मींह बरसण लाग रहा था, मखा थमेगा जब चल्या जाऊंगा। मन्ने के बेरा था, ये साधन आले म्हारे खेत में घरां घेर लेंगे। इंसान ने इतना शीला भी ना होणा चाहिए, अक उसका नाजायज फायदा ठा ज्यां लोग। तू शीला है, न्यू सोचे किमे कहवै तो आए कोन्या। जिस दिन मैं चली गई ना खेत में, उस दिन उन्हें राही भी दिखा दूंगी और उनके गोंडे भी बनवा दूंगी। अरे तो के करां, वे भी साधन आले, राह में पाणी भरया तो कित कत लिकड़ण का राह करें। हाँ, हाँ। ये मैं जाऊंगा रेटे, जेसीबी ले जाकर खाई खुदवा दूंगा और मोटे मोटे दिग्गड़ धर दूंगा, आप ना बड़ेंगे। जाऊंगा नहीं, चल्या जा। ले मैं करूंगा द्या फोन जेसीबी आला धोरै, जब उठाली हो गया तो यो काम ही करवाया हूँ। टेम तो बावड़ी है रोटियां के। हाँ, हाँ, आ लूंगा। बाइक बुइक ना ले जिए कदे, उड़ै फंसा के खड़ी कर दे। माँ, के करे? कुछ ना करती, तेरे बाप गेल्यां मारूं थी दो चार रगल, और के करे थी माँ? माँ, क्यों पूरे दिन बाबू के ऊपर ताती हुई रहा करे? भतेरा सीळा ना है म्हारा बाबू, पर फेर भी उसके गैल खसी करने तन्ने तो। ये मैं ताती ना होती, जो तेरे बाबू दी दो चार ना कहूँ ना, तो उठ के कोना जा। आड़े खाट पर लोट्या रहेगा सारे दिन। फिर उसने ना तो खेत की मतलब, ना उसने घेर तै मतलब, ना क्यां तै कोई मतलब नहीं। अच्छा, न्यू बता, तू आज क्यूकर हांडै है न्यू सूट सूट में? आज गई कोन्या? संडे है माँ आज। ओह, ठीक है, एतवार की तो मेरे याद कोन्या रही। अच्छा माँ, मन्ने तेरे तै बात करनी थी। हाँ, बता। मेरा एक दोस्त है मनोज। छोरा? हाँ। छोरे दोस्त होया करें के? फिर क्या हो गया माँ? साथ छोरियां की तो छोरी ढब्बण होया करे, ये छोरे भी के बात, उड़ै छोरे दोस्त बना रही है। माँ, किसी बावली बात करे है, फिर क्या हो गया? आज का जमाना देख के चाल, आजकल छोरा छोरी में कोई फर्क ना होता। अर सिर्फ दोस्त ना, मैं उससे प्यार करूँ हूँ। हैं? तू पागल वागल हो रही है के? तेरी भाभी नै सुणगी ना, तेरे भाई नै सुणगी, तन्नै काट के दाब देंगे। माँ, भाभी तो चाहवे ही न्यू है कि मन्ने अपनी पसंद का घर ना मिले। पर बेटी, बात या दोस्ती ते ही तो ठीक थी, यो प्यार व्यार का के लफड़ा सै? माँ, लफड़ा के होता? मैं उसते प्यार करूँ, वो मेरे ते प्यार करे। अर माँ, मेरी बात सुन ले, जब मैं ब्याह करूंगी ना, तो उसे छोरे ते करूंगी। अच्छा, मुंह सुजाण की जरूरत ना है, मैं करूंगी तेरे बाबू ते बात। अलबत्त मानना कोना तेरा बाबू, जितना ही मन्ने लागे है। माँ, बाबू तेरी सारी बात मानै है, मन्ने बेरा है तू मना लेगी। और मनोज बहुत अच्छा लड़का है, एक बार तू मिल के तो देखिए। हाँ, तो फिर मिल लूंगी। इसे के बूबळ में टिकड़े दाबणे हैं, इतना तगाजा ना है। पर बेटी, अपने हिसाब तै रहिए, न्यू कहा करे, ब्याह तो हो जाएगा, पर नाक ना कटाइए, कदे गाम में इब्बा हुई हुई हो जा, और फिर मैं कुछ ना करण पाऊँ। माँ, बस मन्ने एक तेरे ऊपर ही तो भरोसा है इस घर में। मन्ने बेरा था, या काम बस तू ही कर सके है। यो काम तो मैं कर दूंगी, पर थोड़ा संभल के। ठीक सै माँ, विश्वास है ना तन्ने तेरी बेटी पे। मैं अर घर में रहो ना, तो थोड़ी फोन फाना पर कम बात करिए। ठीक सै, पर तू कर लिए बाबू तै बात। अच्छा, ही लिखवा के लेगी के? ठीक सै तो। रोया करती मैं, मखा समझ जा, समझ जा, सुन ले मेरी, पर एक ना सुनी। घणा भरोसा था ने, इब बोल, इब क्या करेगा? किसी बात करण लग रही है, इसी बात उसके है, बिना बात की बात मत बनाया कर तू। हाय राम, अरे सत्यानाशी, पहले जन्म की कोई दुश्मनी थी के मेरे गेल, जो मेरी सारी ये बात ना झूठी लागी जा। दुनिया में सब तै गंदी लुगाई मैं हूँ के, न्यू बता दे तू। तू बात तो इसी करे है, तो मैं के बोलूं? अच्छा, काम तेरी बाण करे, साथ तेरी माँ दे, और फिर गंदी मैं सूं। किसी ने सही कही है, भाभी ननद की कदे ना हो सकती, और वा बात साची करके दिखा दी। ना करे भरोसा, मेरा के जागा, तड़कै तेरी माँ इसने बचा देने, जब देखूंगी कड़ै बड़ेगा, कड़ै लुकोगा अपना यो मुंह। तने पूनम की बदनामी करने का और कोई राह ना पाया? मैं क्यों राह ढूंढूंगी? हैं? मेरा आगे का खाओ से? इतनी भी दुश्मन ना लागती मन्ने। और चल, मैं झूठी हूँ, मैं तो झूठे की झूठी हूँ। तो एक काम करना, बुला लेना फिर अपनी माँ ने। हाँ, हाँ। मैं अपने कान ने सुनी है और आँखां देखी है। झूठ भी हो जाया करे ये बात है। तो कर रूबरू करवा देना शाम ये। देखा, मैं भी देखूं कितनी बड़ी झूठी हूँ मैं। माँ, ए माँ। भला सोच तो इनका बुरा लगेगा ही ना, सारा घर एक सा हो रहा है। तेरे दिक्कत तो या हो रही है, क्यों पढ़ने क्यों जाओ है? मैं दिक्कत ना हो रही मेरे, ठीक सै। क्या चल रहा? लुगाई हो, तेरी इज्जत तो बोल्या कर कोई आ तो। पढ़ लेण दिया करो दो घड़ी, के बात होगी? माँ, या के कहण लाग रही? के कह? न्यू कह, पूनम का किसे छोरा गेल चक्कर है? अरे भाई रोई, मेरे तै ना बूझ ले आके नै, तन्नै छोरा शक आया, क्यां तै? मैं बता दूं इसने। बताना क्या होता? हाँ, तो मन्नै डर लागे है। अपना आदमी ने बताऊं भी नहीं। हाँ, बता दी ना। हाँ भाई सै। ले, ले, ई बोल, बोल नहीं बे। माँ, तू माँ हो के और उसका साथ देण लग रही है। तो उसको पसंद है, के बात होगी? वो भी ब्याह तो करणा ए है। छोरी की पसंद तै हो जाएगा तो और बढ़िया। माँ, दुख उसके ब्याह का कोनी, दुख मन्ने इस चीज का है, तू बड़ी होके, समझदार होके और उसका साथ देण लाग रही है, और मेरे तै बताणा जरूरी ना समझे। तो बताण की बात होगी जब बताऊंगी, मन्ने आज बेरा पट्या है, बता दूं मैं तन्ने, सबर तो रखे है, पर डंकणी का फर्क पड़ा है जब ना। फर्क पड़ा जब तो मन्ने बता दी, थारे लायक किमे ना होयो, पर मन्ने बेरा है अक मेरे आदमी तक बात पहुंचनी चाहिए घर की। हाँ, पहुंचा दी होगी, और तेरे तक पहुंच गई होगी भाई, तेरे बाबू तै बात कर लूंगी। क्यां तै बात कर लेगी, हैं? ये लव मैरिज करवांदे हांडांगे हम छोरियां की। तेरी तो उम्र होली माँ, तेरी तो उम्र होली, इन्ने मुंह दिखाणा है गाम समाज में। क्यों डब्बा ढेरी ले आवे तू घर में? सही कह रही माया। सही कह ना। हाँ। तो तू मान ना फिर इसकी बात। हाँ। मैं तेरी क्यों मानूं भाई? मेरी बेटी है, मेरे खसम ने मैं आप मना लूंगी। तन्ने या सही कहा, तू इसकी मान। ये बोले ना, तू इस घर में, मैं कोन्या के, नू बता ना माँ। तो फिर तू है तो तू फिर अभी बात ना एक्सेप्ट करे ना। क्यां तै करां? तो ना करे तो फिर तेरे तै कोई बुझे है? हाँ, मैं रिश्ता देखां अर बढ़िया घर बार देखां, फिर सौ बार राजी खुशी ब्याहवां रे। बात बताऊं बेटा, जब अपनी पसंद तै करना चाहो ना, तो कोई बात कोनी। देख, काल ने तू रिश्ता देखेगा, के बेरा बणे ना बणे, कम तै कम तन्ने कहण जोगी तो कोन्या। इब अपनी पसंद तै रिश्ता कर लेगी, तो म्हारे ती कहण जोगी तो कोन्या। कुआं में पड़ेगी तो तू धक्का दे देगी उसने? इसने डांट ले। माँ, मेरी बात सुन, देख, प्यार तै समझाऊं। देख, आज का जमाना बड़ा चालाक सै, अर वा भोली ढोली। ले, आज के जमाने पे चालाक सै, मुंह फोड़ के कहंदा क्यों ना, कोना करते ब्याह? तेरे मुंह पे मारूंगी थप्पड़। मेरे को समझ गई? अपनी छोरी का मार ले तू, का तो बिगाड़ के धर दी तने। दाता सिंगी पड़ती हो। हाँ। मैं कान पट्टी पे बाज जाएगी अड़े। बिरानी जाई का तो कोई मार दे, अपनी ने कूट के दिखा। खड़े। मैं नहीं ओटूंगी, समझ जा, मेरी छोरी के बारे में तो कभी नहीं ओटूंगी। तो माँ मेरी छोरी, मैं लाऊंगी। चूड़ी पहन ले हाथां में, पहले तेरा आगे पा मारा मेरे। बात सुने। छोरे को मारेगी। गलत हुआ। छोरी पर उठाओगी। मेरा आदमी। गलत, फिलहाल अपनी। फेर? फेर? हैं? मैं अपने घर चली जाऊंगी, मैं बता रही हूँ। चले जा, लिकड़ना है। डाकण से तो मैं कुत्ते लाग जाए। माँ, उस खातर मेरे घर में क्यों उजाड़ण लाग रही तू? फिर? ये तेरा हाथ ला ला के बात करेगी, न्यू कर करके बात करेगी, न्यू कर करके बात करेगी यार। हैं? इसको शर्म नहीं है थोड़ी बहुत? हाँ, तो मैं ना शिक्षा देती अंडा है। हाँ, तू ही दाना छूट रही है, तू किसे ने कूट दे जी करा। आराम से। अरे मैं बाबू तै बात करूंगा। बाबू तै तू बात ना करे, मैं करूंगी बाबू तै बात। बचावेगी या लुगाई, देख ली तू, बचावेगी या लुगाई, असली ला लिया ही ना तू। स्याणी, गलती होगी। हाथ मत ना जोड़े मेरे आगे, तेरे आगे कूट गई, मेरा बोल मत जाइए मेरे ते। न्यू ना कैंपर ने तो कोई ठा के भीतर धर दे, यो काम भी मन्ने ही करना पड़े सै। बस पानी कोना आया के? डाट भी लो, अब के बेहोगे। भाभी, तेरा भाई आया सै। अमित, तू कद आया रे भाई? इब्बे आया। अच्छा, ठीक ठाक सै के? बढ़िया हूँ। अर फिर बताई भी ना तू आवे है। बेबे, मौसी धोरै फोन करया तो था मन्ने। या बुआ भी बावली सै, हमेशा मेरे सासू धोरै फोन करेगी। रे मन्ने बेरा होंदा, सौ तैयारी कर दी अपने भाई के खाण पीण की। अच्छा, ले यो बैग मन्ने दे दे अर आजा। रहता रुकता होगा इब दो चार दिन तो। हाँ, उरे ही हूँ अभी तो मैं। अच्छा, आजा भाई, थोड़ा चाय पानी बनाऊं। मैं के तेरे बटका भरूं था? तन्ने अपनी भाभी बुलाई, इतने मेरे तै भी बोल सके थी। तेरे दांतां पे मारूंगी मैं, मेरी गैल बकवास ना करया कर, हजार बार समझा रख्या है। मेरे दांतां पे मारेगी ना, तो हलवा भी तन्ने ही खवाना पड़ेगा, क्योंकि थारे घर ना आ रहा हूँ मैं। तू जा सै के ना? जा रहा हूँ तेरे तो। बेटा, क्याहे चीज की कोई दिक्कत ना मानिए, तसल्ली तै रोटी खाइए। अर इसका भरोसा ना है, जो किमे खाणा है ना, मेरे ती कह दिए, मैं बना दूंगी। के बात? कल तेरी माँ तै बात हुई है। अरे माँ, मन्ने के बनाना ना आता? आज तक मेरे ना हाथ की खाओ हो तम। एक तो मेरे घर के आगे कम बुराई करया करो। माँ, ठीक सै, मैं जाऊँ कॉलेज। रोटी पानी खा लिया? हाँ माँ, खा ली रोटी। शक्ल तो ना लागती तेरी रोटी खाई होड़ की। इसा बुस्या मुंह कर रही, ना संग है तो टाल कर दे जान। ना माँ, ठीक हूँ, बस थोड़ी कमजोरी सी लग है, रास्ता में जूस पी लूँ। आसन कोने तो मैं ले चलूंगा बाइक पे, डॉक्टर के भी दिखा दूंगा और कॉलेज में भी छोड़ आऊंगा। या बात सही कह है बेटा, ले जा। मन्ने ना है किसी की जरूरत, मैं अपना आप चली जाऊंगी। देख लिया। अरे भाई, तू आड़े पेपर देण आया है, अपने किताब ठा, खा पी, आराम तै रह, कोई जरूरत कोना तने किते हांडण की। तेरी माँ तै बात हुई थी मेरी काल, न्यू कह थी, अक छोरा 10 दिन डटेगा। मैं बोली, चिंता ही ना करे, मैं बैठी सूं ना, तेरे छोरे ने माड़ा ना होण दूं, मोटा करके भेजूंगी। बता फिर के खाओगे आज? क्या हो गया? किमे ना, मन्ने ना खाणा किमे भी। किमे ना खाणा? के बात होगी? बात के होवे थी, बस कुछ भी खाण का जी कोना मेरा। यार कोई तो बात सै, सारा दिन लिकड़ गया, ना तो कुछ खा रही अर ना प्यार तै बोल रही। किसे नै कुछ कही है तेरे तै? अगर किसे नै कुछ कही है तो मेरे तै बता तू। यार मनोज, वो मैं बता, बता। यार, मैं प्रेग्नेंट हूँ। प्रेग्नेंट सै? यो सब कब होयो? इसमें इतना चौंकण वाली कौन सी बात है? अरे, इस बात का मन्ने भी काल ए बेरा लाग्या है। यार, चौंकण वाली बात तो सही, इसा थोड़ी हो सकै है। अर अपणा ब्याह भी ना होया है, अर इस बात का मेरे माँ बापू नै भी ना बेरा। फेर ब्याह तो आपां नै करणा ही है, आज ना तो कल। अर घर का तो तू कर लिए बात। यार, मेरा माँ बापू ना मानै, अर मेरी पसंद की छोरी तै तो कदे भी ब्याह ना करवावैं। अर ये बात तो मैं तन्नै बताण आला था पहले ही। मतलब, तू मेरे तै इस टाइम पे मना कर रहा है? तन्नै बेरा है, मैंने अपणे घरां भी बात कर राखी है। घर नै बता दी? यार, तेरा दिमाग खराब हो रहा है के? मन्नै नू लागै तेरे पेट में और किसे का बाळक है, अर इसनै मेरे पै थोपणा चाहवै तू। दिमाग खराब सै तेरा, के बोलण लाग रहा है तू? सही बोल रहा हूँ मैं, अपणी गलतियां नै मेरे पै थोपणा चाहवै तू। मनोज, तन्नै भी इस बात का बेरा है कि मैं तेरे तै कितना प्यार करूँ हूँ। तेरे अलावा मैं किसी और तै देखती भी कोन्या। रहण दे, मन्नै बेरा आजकल की छोरियां का, मौज मस्ती कितै करै हैं अर सजा कोए भुगतै। यार, के बोलण लाग रहा है मनोज तू? एक बार देख, आराम तै बैठ। हाथ मत लगाओ मेरे। तो यार, तू इसा बिहेव क्यों करण लाग रहा है मेरी गैल? यार, मैंने तेरी खातर के ना करया? अर तन्नै बेरा है, मैंने अपणी माँ तै भी बात कर राखी है। माँ मेरे बाबू तै बात कर लेगी, वे अपणा रिश्ता करवा देंगे। एक बार तू अपणे घर बात कर ले, फेर सब कुछ ठीक हो जावेगा। यार, मैं ना कर सकता, देख, मन्नै मेरे माँ बापू जान तै मार देंगे। अर फेर मैं इस बालक का के करूंगी फेर? मन्नै ना बेरा, चाहे कुछ भी कर ले। देख पूनम, आज के बाद है ना, ना तो आपां कदे मिलां अर ना मेरे कन कदे फोन अर मैसेज करिए। मनोज, तू मेरी गैल इसा ना कर सकै। कुछ बात है ना, तो मेरे तै बता। ना यार, देख, छोड़। मनोज, देख। मेरे तै कुछ गलती हुई है क्या? मनोज, मनोज। के हो गया ये सब? के जवाब दूंगी मैं माँ नै? के मुंह दिखाऊंगी? माँ मेरे पे इतना विश्वास करे है, पर जब माँ नै ये सब बेरा लागेगा। आज तो दोपहर हो गया सारा ही काम नै। च्यां च्यां करण नै सारा कुणबा तैयार रह इस घर में, अर काम का टेम बेरा नी, सारे कड़ै मर ज्या हैं। पूनम, क्या हो गया है? ये गेट क्यां तै बंद करे, क्या हो गया? हाय, पूनम, पूनम, माँ री, माँ, सुणो के? पूनम, क्या हो गया? देख, गेट बंद करके भीतर बड़ गई। पूनम, ए पूनम। सुणो के? पूनम। हाँ, क्या हो गया? ये टिंगरी भीतर रुकी। पूनम, पूनम। अभी बंद है के? पूनम। बंद सै यार। खोल दे ना बेटी। गेट खोल पूनम। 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 तोड़ दे। अरे क्या हो गया? क्यों क्वाड़ां तोड़न लाग रहे हो? बाबू, पूनम रुक रही है भीतर। पूनम, पूनम। क्या करने लग रही? क्या करने लग रही? पागल है? क्या कर रहा है? बावली हो रही है? क्या कर रही थी वो? हाय राम, तारो इसने। क्या बात होगी? हाँ? क्या था यो? न्यू बता। के होनी जगह है यो? क्या हो गया? एक में बात भी हुई होगी, बता। माँ, मन्नै मर जाण दे, माँ, मैं जीणा ना चाहूँ। क्यों? क्यों मर जाण दे? जब तेरे सब किमे तेरे हिसाब तै होण लाग रहा, तो क्यों मर जाण दे इतना? माँ, मैं जीणा ना चाहूँ, मेरी गैल धोखा होया है, मन्नै मर जाण दे। चल, काढ दे, काढ इसनै। चल बेटी, बाहर चल। बावली बावली बात करे, स्याणी हो के। बता पूनम, मैं जाके उनका न्यू किस तरह कर सका मेरी बेटी गेल? माँ, कोई फायदा कोना, मैंने उससे बात करके देख ली, वो थारी भी बेइज्जती करके उल्टा भेजेंगे। तो ना जाणा। पूनम बेटी, तू चिंता ना करे। देख, तेरी वजह तै मैं पहले इस घर में बदनाम हो रही हूँ। और है ना, इस बात का जिक्र तेरी भाभी आगे ना करिए, तेरी भाभी नहीं, किसे का आगे ना करिए। मैं मेरी बेटी ने डॉक्टर के ले चलूंगी, मैं करवा दूंगी, पर बेरा नहीं पटना चाहिए। माँ, मेरी वजह तै तन्नै बहुत शर्मिंदा होणा पड़ा है, सारा घर का की बात सुणनी पड़ी है। और मन्नै, मन्ने ऐसा काम करा, माफ कर दे मन्ने, गलती होगी मेरे पे। जब तै कह्या करां ना लाडो, बिना सोचे समझे किमे नहीं करना चाहिए। कुछ ना होता यो प्यार व्यार, पर मैं भी पागल थी। उस टाइम तन्ने धमका दियो ना तो ठीक रहूं। मन्ने भी तेरा साथ दिया, गलत तो मैं भी हूँ किते न किते। मन्ने भी माफ कर दे, मैं चाहूँ तो तन्ने बचा सकूँ थी। तू तो बालक थी, मन्ने तो दुनिया देख रखी थी। पर ना, मैं भी भावना में बह गई कि मेरी बेटी है, मेरी एकलौती बेटी है, मैं घणा प्यार करूं तेरे ते। पर मन्ने के बेरा था, खूंटा ही मजबूत ना पावे, वो है मुकर जाएगा। माँ, सारी गलती मेरी है। तमने मेरे ते इतना प्यार करा और मैंने उससे प्यार का नाजायज फायदा ठाया माँ। अच्छा, इब रो ना, इब किसे ने बेरा नहीं पाटण देंगे। चुपचाप चलांगे डॉक्टर के और दवाई ले आवांगे। हाँ, माँ। बेरा ना कित चली गई इतनी बार तो। अरे क्या हो गया, क्यों मुंह लटका रही है? किमे बतावै भी की? ना मेरे ताई बताती, ना किसे घर आला ताई बताती, बस मैं घुटण लाग रही है। के बात होगी? तेरे तै बूझूं हूं मैं। आगे की? के बात होगी बेटी? क्यों रो है तेरी माँ? हाँ? किमे बात भी हुई होगी। कित गई थी तम दोनों? माँ, बोलती क्यां तै कोन्या? के हो गया स्याणी? किमे बात सै तो बता, समाधान करांगे उसका। रोवे ना, बता के बात सै? बोल ना मैं। के हो गया माँ? के बात हुई है? के हो गया? के था इसा कागज में? पढ़ के तम भी सदमा में आगे। इब ना हो सकता ऑपरेशन। के करया तन्ने यो? बाबू। हाँ? और तक बात पहुंच ली। म्हारी आजादी का तन्ने यो नाजायज फायदा ठाया है के? बाबू, उसने के कहा, इनतै पूछ। स्याणी, इतनी बड़ी बात होगी और तन्ने मेरा बिल्कुल भी जिक्र नहीं करया। ये ब्याह दे, के कहती, ब्याह करवाऊंगी इसका गेल, ये ब्याह दे। और तन्ने, म्हारे लाड प्यार में के कमी रह गई थी? तेरी परवरिश में के कमी छोड़ दी थी हमने, जो तू नीचे ही नीचे ही इतना बड़ा कांड कर रही थी? तेरी भाभी आगे मैं न्यू कहा करता, मेरी बेबे इसी कोनी, इसे संस्कार कोनी उसके। पर तन्ने म्हारे संस्कार और इज्जत माटी में मिला दी। बाबू, इब दुनिया ने तमाशा दिखाए किमे फायदा कोना। चट मंगनी पट ब्याह कर द्यो, गोद में दे द्यो बुला के उस टिंगर ने। किसके ब्याह द्यां? वो छोरा नाट गया, बोल्या यो मेरा बालक कोन्या। डॉक्टर के लेके गई तो डॉक्टर भी नाट गया। न्यू बोला, जै यो बालक खत्म करवाओगे तो इसकी जान ने खतरा। छोरी, तन्ने आज तेरा माँ, बाप, भाई सारे जीते जी मार दिए। अरे मैंने तेरे में कितने सपने देखे थे, अक मेरी बेटी म्हारा नाम रोशन करेगी, यो नाम रोशन करया के तन्ने। इब कौन ब्याह करेगा इसके लिए, हैं? अरे यो बालक कौन पालेगा इसने? किसे तै मुंह दिखाण जोगे ना छोड़े तन्ने, तेरा बस एक करा। राज। हो गया? राज। क्या करो? ले, पी के मर जा इसने, और नहीं तो मैं पी के दिखाऊं। देखे के है, तू जीण का लायक कोनी, मर जा। के करण लाग रहे हो थम यो सब? अरे इससे तो गलती हुई थी, लेकिन थम तो गुनाह कर रहे हो, गुनाह। और दिक्कत यह है ना, अक इससे कौन ब्याह करेगा और कौन इसके बालक ने अपनावेगा? मैं अपनाऊंगा और मैं करूंगा इससे ब्याह। तू बावळा हो गया के भाई, के करण लाग रहा है? किसे बिराणा बाळक ने तू क्यों अपणावैगा? घरक्यां ती के जवाब दूंगी मैं? थारी तो इंसानियत मर ली, लेकिन मेरी ना मरी। अर थम नू क्यों ना सोचते, इसकी एकली की इज्जत ना उड़ री, उड़ थारी भी रही है गैल में। अर मैं ना चाहूँ अक मेरी भाण के परिवार पे कोई आंगली ठावे। बेटा। मौसी, के करो हो? म्हारी इज्जत राख ली तन्ने, बहुत बड़ा एहसान कर दिया। सारी जिंदगी तेरी तलबगार रहूंगी। मेरी बेटी ने जो करया, उसकी मैं माफी मांगू, क्योंकि ये सारी गलती मेरी है। मौसी, हाथ ना जोड़ो तुम। कोई बात ना, इब जो हो गया वो हो गया। इब आगे इस गलती ने सुधारांगे। यो तो अमित इतना समझदार लिकड़या, जो सारे परिवार के बारे में इतनी अच्छी सोच रख रहा है। ना इस छोरी ने तो जिंदा जी मार दिया था सारा परिवार।